नमस्ते दीदी। नमस्ते। दीदी तव्हां हिकु सवाल थी पुछां। हाँ गीता में हिकु प्रसंग आहे हाँ कि जॾहिं श्री कृष्ण अर्जुन खे चए थो हाँ कि तूं युद्ध कर धर्म जी स्थापना जे लाइ, हाँ तॾहिं अर्जुन चए थो हाँ कि मां कीअं युद्ध कयां, मुंहिंजे साम्हूं त सभु मुंहिंजा सगा संबंधी आहिनि, हाँ त मां उन्हनि खे कीअं उन्हनि सां युद्ध कयां, मां पाप कर्म जो भागीदार ठहंदुसि। हाँ तॾहिं श्री कृष्ण चयो हाँ कि तूं पंहिंजो कर्म कर हाँ ऐं तूं फल जी चिंता न कर। हाँ त इन जो अर्थ छा आहे, आध्यात्मिक अर्थ छा आहे? हाँ ॾिसो, हाणे जेको परमात्मा पाण खे इहो ज्ञान ॿुधाइनि था न, जी भई ज्ञान पाण हाणे गीता ज्ञान पुस्तक में था पढ़ूं, पर कॾहिं त प्रैक्टिकल में ॿुधायो हुनई तॾहिं त पुस्तकियूं ठही वियूं आहिनि न। जी उहे समय तो हले जॾहिं निराकार परमात्मा सच्ची में अची करे असांखे गीता ज्ञान थो ॿुधाए। त जेको लिखल आहे कि भई कि तूं युद्ध कर, नए धर्म जी स्थापना करणी आहे, तूं पंहिंजो कर्म कर। जॾहिं परमात्मा पाण खे ज्ञान ॿुधाईंदा आहिनि ऐं पाण हिन ज्ञान खे ॿुधंदा आहियूं, जीवन में धारण कंदा आहियूं न, जी त पाण खे बुद्धि सां सभु कुझु भुलिजणो हूंदो आहे। अच्छा बुद्धि सां अर्थात आत्मा जी जेकी देह आहे ऐं जेका बि दैहिक संबंधी आहे न, हुन सभिनि खे पाण खे बुद्धि सां भुलिजणो हूंदो आहे। जीअं सन्यासी त घर बार छॾे वेंदा आहिनि, जीअं हुननि खे तपस्या करणी हूंदी अथनि, लेकिन हिते परमात्मा चवनि था तव्हांखे घर बार न छॾिणो आहे, तव्हांखे बुद्धि सां सभु कुझु भुलिजणो अथव। छो जी हाणे जेको मां गीता ज्ञान ॿुधायां थो, हुन सां नए धर्म जी स्थापना थी थिए। कहिड़े धर्म जी? आदि सनातन देवी देवता धर्म जी। त हिन धर्म जी स्थापना जे लाइ पहिरियों पंहिंजे पाण खे अकेली मां आत्मा ऐं मुंहिंजो परमात्मा बाप, इहो निश्चय करणो पवंदो आहे। ॿियो छा निश्चय करणो पवंदो आहे कि विश्व जी सर्व आत्मायूं मुंहिंजा भाउ आहिनि। अच्छा, संबंधी न आहिनि। भई शरीर जे रूप में ॾिसंदासीं त संबंधी यादि अची वेंदो, कहिड़ो न कहिड़ो संबंधी। त जेको इहो चए थो न कि भई तूं मां पंहिंजे संबंधियुनि सां कीअं लड़ां, इहो पाप आहे। शरीरनि सां न लड़णो आहे पाण खे, कि शरीरनि सां कंहिंखे न मारणो आहे पाण खे, कि मां तव्हां सभिनि खे मारां थो या तव्हां सभिनि खे छॾां थो, छो जो मूंखे हाणे नए धर्म में नई दुनिया में वञिणो। त इहे युद्ध न करणी आहे पाण खे। कहिड़ी युद्ध करणी आहे? संबंध सां भुलिजणो आहे। इहो मुंहिंजो पीउ न आहे, इहो मुंहिंजी आत्मा भाउ आहे। हिन पीउ जे संबंध सां इहो मुंहिंजो पार्ट थी वॼाए। इहो मुंहिंजी पत्नी या पति न आहे, इहो मुंहिंजो आत्मा भाउ आहे। युद्ध कंहिंसां करणी आहे? संबंध सां। संबंध भुलिजण जे लाइ पाण खे शरीर खे न ॾिसी करे आत्मा खे ॾिसणो आहे। त जॾहिं पाण अंदर ई अंदर आत्मा सोचंदासीं त शरीर सां गॾु जेकी पंहिंजी यादगार हूंदी, चाहे सुठी या बुरी, त उहा यादि ईंदी आहे न घड़ी घड़ी। ऐं पाण भुलिजंदा आहियूं कि न इहो आत्मा आहे। उहो चईंदो न मां तुंहिंजो इहो आहियां, उहो चईंदो न मां तुंहिंजी तूं आत्मा मुंहिंजो भाउ आहे। त इहे जेकी संकल्पनि जी युद्ध थींदी आहे न, जेकी मन में वीचार ईंदा आहिनि कि हिन में हीअं कई, हिन में हीअं कई, हीअं थियो, ऐं पाण हिक ई संकल्प में वेठा आहियूं कि न सभु मुंहिंजा भाउ आहिनि। हाणे सभिनि आत्माउनि खे परमात्मा बाप नई दुनिया जे लाइ तयारी थो कराए। त पाण हिन संकल्प में टिकल आहियूं, लेकिन जेका बि ॿिया पुराणा संकल्प ईंदा त हिक तरीक़े सां संकल्पनि जी युद्ध थींदी आहे। त इहो पाप थोरी आहे न। भई पाण त पुराणी ॻाल्हियुनि खे भुलिजूं था न। जी, मतलब देह जे संबंध सां त चाचा मामा इहे थिया, आत्मिक नाते सां भाई थिया। त पाण त उहो परमात्मा पाण खे हीअं थो चए कि तव्हांखे हाणे सभी संबंधनि खे बुद्धि सां भुलिजणो अथव, पंहिंजी देह खे बि भुलिजणो अथव।
छो जी हाणे मां तव्हांजे लाइ नए धर्म सुखदाई संबंध दुनिया जी स्थापना करण आहियो। हुन में भले ई तव्हांजी इहे ई आत्मायूं जेकी तव्हांजे संबंधी अथव इहे ई आत्मायूं भले तव्हां सां गॾु हलनि, लेकिन हुते पाण सभु सुख शांति सां रहंदासीं। त दीदी हाणे दुख शांति जे संबंध खे भुलिजंदासीं ऐं परमात्मा खां जेको ज्ञान पाण वठूं था उहो बुद्धि में धारण कंदासीं, तॾहिं त पाण नई दुनिया में वञी करे सुख शांति सां रही सघंदासीं। हिन जो यथार्थ अर्थ इहो आहे कि पाण पंहिंजो कर्म करूं। जॾहिं अगरि पाण खे सम्झ में अची वियो कि बरोबर परमात्मा असां आत्माउनि खे सचो गीता ज्ञान ॾे थो ऐं पाण हुनजा मददगार आहियूं। मदद भी छा, पाण खुद जे लाइ त दुनिया स्थापन था करूं न नई न। त इहो पंहिंजो कर्म आहे। हाणे ताईं पंहिंजो कर्म हुयो, बिना पाण खे यादि न हुयो, पाण उहे कलयुगी दुनिया में उहे रीति रस्म में उनखे कर्म सम्झी करे हलंदा हुयासीं। पर हाणे परमात्मा चए थो तव्हांजो कर्म छा अथव, बुद्धि सां सभिनी संबंधनि खे हटाए करे हिकु आत्मा जे नाते हिकु संबंध खे यादि करणो आहे। हाँ, ऐं परमात्मा जी मदद करणी आहे नए धर्म जी स्थापना करण लाइ। त इहो केॾो वॾो कर्म आहे न। माण्हू एॾी वॾी बिल्डिंग हाँ, त तव्हां हिकु ईअं न सोचो कि मां पंहिंजे लाइ त स्थापन करां। माण्हू हिकु फ्लैट आदि हिकु शहर आदि जॾहिं ठाहींदो आहे त केॾी महिनत सां कंदो आहे। उन्हनि खे केॾी ख़ुशी थींदी आहे कि असां माण्हुनि जे लाइ घर था ठाहियूं, असांखे एतिरो धन मिलंदो, असां एॾी वॾी दुनिया था ठाहियूं, माण्हुनि खे एॾो सुख मिलंदो। कोई धर्मशाला ठाहे, स्कूल ठाहे त हुनजे मन में इहो ई रहंदो आहे न भई हिते अची करे माण्हू विश्राम पाईंदा, विद्या वठंदा, पढ़ाई कंदा, हॉस्पिटल था ठाहिनि। त तव्हां परमात्मा चए थो तव्हांजो हाणे इहो कर्म अथव कि तव्हां मूंसां गॾु वेही करे जेको मां तव्हांखे ज्ञान थो ॾियां उहो ख़ुदि बि धारण करो, ॿियनि खे बि करायो। त तव्हां हिन जे ज़रिए तव्हां पूरी दुनिया जे लाइ नई दुनिया था स्थापन करो, कहिड़ी स्वर्ग जंहिंमें सभु सुख शांति सां रहंदासीं। त केॾो वॾो कर्म परमात्मा पाण खां कराए थो। त इहे हिन कर्म में छा करिणो आहे, कुझु छॾिणो त आहे न, सिर्फ़ु बुद्धि जो ई कमु आहे। बुद्धि सां ई बसि पंहिंजे पाण खे आत्मा सम्झी करे निराकार बाप खे यादि करिणो। ठीकु आहे। जी दीदी, थैंक यू। हाँ।